हाँ। हाँ। हेलो। हाँ। 100, 200, 500, भाई, आज तो 500 रुपए ब्याज के आगे, म्हारा सेठ जी खुश हो जाए। हेलो मुंशी जी, हरे कृष्णा। हरे कृष्णा भाई, कौन है तू? मैं हाँ। पंडित जी हूँ। और एक काम करो, नरसी सेठ है अंदर? भाई, के काम है? काम नहीं बताता, नरसी सेठ पिछाण जागा। आप अपने सेठ तै जाके न्यू कह दे कि तेरे तै कोई पंडित जी मिलना चाहवै है। एक मिनट रुक भाई, पूछूं। हाँ, जा। सेठ जी। हाँ। एक पंडित जी आया है और वो आपसे मिलना चाहता है। कोई पंडित जी आया है? हाँ। मुझसे मिलना चाहता है? आपसे मिलना चाहता है। पर हम तो किसी से मिलना नहीं चाहते। तो फिर क्या करें जी? नहीं मिलना चाहता। पंडित जी, हमारा सेठ जी आपसे मिलना नहीं चाहता। उस तै याद दुआ न्यू कहो, वो आदमी आ रहा है, बताऊं? कौन सा? हाँ रे, बामण गंगा जी आळा। अच्छा। बामण गंगा जी आळा, कह दे फेटण आया सै। बामण गंगा जी आळा, कह दे फेटण आया सै। बामण गंगा जी आळा। फेटण आया सै। ओ फेटण आया सै। बामण गंगा जी आळा, कह दे फेटण आया सै। बामण गंगा जी आळा। एक मिनट रुक भाई, इंतजार कर पंडित जी। 500 रुपए मंदिर में, 500 पार्टी के। क्या नाम बताया जी आपने? चौटाला सरोदा। चौटाला सरोदा। एक बार जोरदार ताली बजा दो जी। कह दे भाई जाके। हाँ जी सेठ जी। हाँ। वो कोई गंगा जी का पंडित जी है, वो आपसे मिलने आ रहा है। ओहो। हाँ। गंगा जी का पंडित जी। हाँ। याद आ गया लोगो, एक पाई ओट रखी है रे, ससुर आड़े भी आ गया। हाँ, बिल्कुल आ गया जब न्यू कह रहा, बेमिले जाऊं नहीं। न्यू कह दे। हाँ। कि म्हारा सेठ हाँ। अभी यहाँ है नहीं। अच्छा, बिजी। कहीं बाहर गया है। बिजी बता दो। हाँ, बिजी है। पंडित जी, हमारा सेठ जी यहाँ पे है नहीं, वो तो जीजी के गया है। अरे बिजी, जीजी हाँ, का बिजी, बिजी है अभी। बिजी। बिजी है। हाँ। अरे न्यू कह था घरां आ जाइए फेर। अच्छा। इब वो क्यों ला रहा सै देर? इब वो क्यों ला रहा सै देर? इसा के, इसा के मोटा हो रहा चाला। इसा के मोटा हो गया चाला। इसा के मोटा हो रहा चाला, ना इब तक शक्ल दिखा रहा सै। बामण गंगा जी आळा, देखे फेटण आ रहा सै। बामण गंगा जी आळा। सेठ जी। हाँ जी। माना को नहीं वा। के बोल्या? वह बुला रहा है घणा, जिद्दी, जिद्दी है घणा। भाई मुंशी के। हाँ। जाके न्यू कह दे कि म्हारा नरसी सेठ, हाँ। नरसी सेठ का खाज हो रही है, बीमार हो रहा है कोई, उसके कने जाओ, कभी खाज लाग जाएगी। अच्छा, अच्छा, ठीक है। ऐसी बीमारी लाग रही है। हाँ। नरसी कने कोई जाएगा तो उसके भी लागेगी, बीमार हो रहा सेठ, न्यू कह दे जाके। बिल्कुल। भाई पंडित जी, हमारा सेठ जी बीमार पड़ा है, वो चलने लायक नहीं रह रहा, वो तुझसे मिल नहीं सकता। सुन मेरी बात। हाँ। उस तै न्यू कह दे, घणा दिमाग ना लगावे। अच्छा। न्यू कह दे, इसमें तेरी भलाई, दे गंगा पे जो ओटी पाई। दे गंगा पे जो ओटी पाई। इसा के लिकड़ा घरां दिवाला। इसा के लिकड़ा घरां दिवाला। इसा के लिकड़ा घरां दिवाला, यो टोटा घणा सता रहा सै। बामण गंगा जी आळा, कह दे फेटण आ रहा सै। बामण गंगा जी आळा, कह दे फेटण आ रहा सै। बामण गंगा जी आळा। कह दे। सेठ जी, वह तो घणा ही जिद्दी है और न्यू कह रहा है, चाहे मुझे इंजेक्शन ठोकना पड़ा, मैंने डॉक्टरी भी सीख रखी है, पर जाऊं नहीं। अरे एक पाई का ओट रखी होगी आपने, वह मांग रहा है। अरे हराम के बच्चे, जाके न्यू कह दे। हाँ। म्हारा सेठ तो मर लिया। आय हाय, ठीक है। मर जाऊंगा पर दान नहीं दूं। पंडित जी। हाँ। हमारा सेठ तो मर लिया। अरे मुंशी के जरूर ना। हाँ। जाके न्यू कहिए, मर गया सेठ, यू भी बहुत चालू है। और न्यू कहिए के सेठ जी की छोरी ब्याह रखी है हरनंदी सिरसागढ़। हाँ। 100 कोस दूर है। हाँ। हम जावेंगे। हाँ। और छोरी ने बुला के लेके आवेंगे। बिल्कुल। मुंह माथा छोरी देखेगी। बिल्कुल। फिर दाग लागेगा। ठीक है सेठ जी। हाँ। पंडित जी। हाँ जी। हमारा सेठ जी तो मर लिया। अरे। और 15 दिन बाद दाग देंगे, अगर तुम इंतजार कर सको तो कर लो, नहीं तो 15 दिन लगेंगे। हाँ, 15 दिन। गतरी घाल के मर गया सेठ जी? हाँ, मर गया। पर तेरे तो आंसू का टपका भी कोन्या। सेठ जी, रो घणा लिया, कल ते रो रहा हूँ, आंख सूख लिए। सूख ली? हाँ, सूख ली। तो एक काम कर, वो मर गया, कितने दिन लागेंगे? 15 दिन लगेंगे कम से कम। 15 दिन भाई, एक काम कर। हाँ। जब वो मरी गया, हिंदू धर्म में मर्यादा, हम भी एक लकड़ी गेर चालांगे, मैं एक महीने का ठा ली। अच्छा। हाँ, एक महीने का टेम का रहा हूँ। घणा ही जिद्दी है सेठ। अरे चंदगी राम गुरु का सरणा, धर्मवीर फेर काहे का डरना। धर्मवीर फेर काहे का डरना। अरे तुम रटो हरि की माला। अरे तुम रटो हरि की माला। अरे तुम रटो हरि की माला, गुण ईश्वर के गा रया सै। बामण गंगा जी आला देखो, फेटण आला सै। बामण गंगा जी आला। फेटण आला सै, ओ फेटण आला सै। बामण गंगा जी आला देखो, फेटण आला सै। बामण गंगा जी आला। हाँ जी, सेठ जी, वह तो घणा ही जिद्दी है, न्यू कह रहा है, मैं एक महीने का ठा ली हूँ भाई, मैं भी लकड़ी दे के जाऊंगा। हाँ। लकड़ी गेर के जाएगा? हाँ जी। सज्जनो, अपने मन में बामण बनता, नरसी भी नरसी है। चाल मुर्द घाट में चाल। हाँ जी, आओ। मेरी अर्थी बना ली जाए। हाँ जी। अरे देखे, कदे मार दे सच्चू। ना सेठ जी, पर लेट जाओ आप। ए ले। गया के हो? ना गया सेठ जी, मर गए मेरे सेठ जी। गया के? ना गया जी। अरे। ये तो पीछे ही पीछे आ रहा जी। अरे किमे भेज दे ना यार, मरवावेगा। हाँ जी पंडित जी। लगा ली चिता? हाँ, लगा ली जी। लिटा दिए सेठ जी? हाँ, लिटा दिए। आग लगाण की देर है। हाँ, आग तो ला मन्ने दे लकड़ी, मैं लगाऊंगा। अरे तू क्यों लगावेगा? मैं तेरा थोड़ी सेठ का सेठ ही लावेगा। अरे सेठ जी, तुम क्यों बोल गए? सॉरी, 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 मर गया। मर गए सेठ। नरसी, मर गया के? मर गया। ओहो, फिर लगा दूं आंच? ला दे। ला दूं? दान नहीं दूं। मर जाएगा, दान नहीं दे? कतई नहीं दूं। क्यों? माया प्यारी है। माया प्यारी है। हाँ। माया के ऊपर मरता है। माया के ऊपर। एक बार यो मुंह पे तो मुखौटा हटा, मैं तने बताऊंगा माया के चीज है। ये कफन है। हाँ, यो कफन हटा ले। माया के लिए मरता है। माया के लिए मरता हूँ। बताऊं माया के चीज है? के है माया? बुलाऊं माया? बुला। माया, माया। जी। सज्जनों, माया को बुलवाता है कृष्ण भगवान और कहता है कि नरसी क्यों पागल हो रहा है माया के चक्कर में? माया से पूछते हैं नरसी कि माया, मैं तुझे दिल से प्यार करता हूं, अपनी तिजोरी में बंद रखता हूं, क्या तू मेरी है? तो माया कहती, रे बावळे, मैं तो किसे की भी कोन्या, और जो मने अपना बनावे उसकी तो होती भी कोन्या। जो माणस दान पुण्य करता है, खर्चा करता है, उसके धोरे आती जाती हूँ, आती रहती हूँ, और जो माणस कंजूसी दिखा देता है, उससे दूर चली जाती हूँ। क्या कहती है माया, सुनिए एक एक बोल। बता। हाँ, हेलो। कहिए माया, क्या बताना चाहती हो अपने बारे में? तो मेरी बात सुनिए। कहिए। हे रे सब दुनिया हो मेरे चक्कर में, पर मैं चक्कर में आई ना। और जो मेरे चक्कर में आ गया, दिखे उसकी हुई भलाई ना। जो मेरे चक्कर में आ गया, उसकी हुई भलाई ना। हर सब दुनिया मेरे चक्कर में, पर मैं चक्कर में आई ना। जो मेरे चक्कर में आ गया, उसकी हुई भलाई। ओ, जो मेरे चक्कर में आ गया, उसकी हुई भलाई ना। क्या कह दिया तूने? ये सच बात है। जो तेरे चक्कर में आ गया, उसकी भलाई ना हुई? ना। अच्छा। बिल्कुल। और जो तन्ने जोड़ जोड़ के अपने पास रखता है, हाँ। उसका क्या हाल होता है? क्या हाल होता है? हाँ। सुन ले मेरी बात। हाँ। अर मन्ने जोड़ के घरां धरणिये, मन्ने जोड़ के घरां धरणिये, टले सुरग में टोए जां। पाटे कपड़े, पाटे कपड़े खाट मिले ना, धरती के मां सोए जां। पाटे कपड़े खाट मिले ना, धरती के मां सोए जां। अर आम खाण ने कड़े ते आवें, जो पेड़ आग के बोए जां। डाका पड़ जा, चोरी हो जा, जिंदगी भर तक रोए जा। डाका पड़ जा, चोरी हो जा, जिंदगी भर तक रोए जा। तन्ने कैद करी मैं चली गई रे, कैद करी मैं चली गई, तेरी कुछ भी पार बसाई ना। अरे जो मेरे चक्कर में आ गया, उसकी हुई भलाई ना। जो मेरे चक्कर में आ गया, उसकी हुई भलाई ना। हे दानी सज्जनो, माया कहती है कि नरसी क्यों पागल हो रहा है? जो इंसान मेरे को जोड़ के तिजोरी में बंद रखता है, वो सुरग में जाकर डले धोता है। नरसी पूछता है ब्राह्मण से, हे ब्राह्मण देव, हाँ। आपने माया को तो बुला दिया, जी। लेकिन आप कौन हो? मैं? हाँ। मैं कृष्ण भगवान हूँ। ओहो, कृष्ण भगवान हो। जी। देखे, कोई कोई तो मंदिर में धोक लगाता लगाता, सिर फोड़ता फोड़ता मर ले, उसे तो तू मिलता कोन्या, मेरी जेब काटण ने आ गया। बिल्कुल। कृष्ण जी, क्या चाहते हो आप? मैं चाहता हूँ कि माया का मोह, माया का इतना लोभ लालच मत करो, माया किसी की सगी नहीं है। देखो साहब, हाँ जी। साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप नहीं। आपां सच्चे माणस हैं। अच्छा। हमने किसी की आत्मा नहीं दुखाई, हम सच्चे हैं और सच्चे का कोई के बिगाड़ेगा? मैं बताऊंगा अक माया सच्चे गेल्या क्या कर सके है। माया सच्चे के साथ क्या कर देगी? क्या कर देगी? बताइए। साचे कह दूं झूठ लगा, साचे कह दूं झूठ लगा, और झूठे ने साचा कर दूं, खूनी ने दूं, खूनी ने दूं बरी करा और जज का भी पेटा भर दूं। खूनी ने दूं बरी करा और जज का भी पेटा भर दूं। अरे शाह बना दूं चोरां ने और सबके कान कतर दूं। इज्जतदार की, इज्जतदार की करूं बेइज्जती मैं, सारी काढ कसर दूं। इज्जतदार की करूं बेइज्जती, सारी काढ कसर दूं। मैं स्याणे ने पागल कर दूं रे, मैं स्याणे ने पागल कर दूं। और कित्ते मिले दवाई ना, जो मेरे चक्कर में आ गया उसकी होवे भलाई ना, जो मेरे चक्कर में आ गया उसकी हुई भलाई ना। कृष्ण जी ने अपना विराट रूप दिखा के नरसी की आंखें खोल दी। पैरों में लेट जाता है नरसी। 200 पहले दिए, 100 रुपये अब सतपाल जी ने 100 रुपये और दिए, धन्यवाद। कृष्ण जी भगवान, मैंने आपकी बात मान ली। जी। और अब मैं आपकी भक्ति करा करूंगा। आज से नरसी ये वादा करता है कि मैं माया के ऊपर बिल्कुल भी विश्वास नहीं, सांसारिक मोह माया से भी नाता तोड़ लिया और आपका भगत बनना स्वीकार करता हूँ। तथास्तु। लेकिन एक बात बताओ, यहाँ इतने इंसान बैठे हैं। हाँ। और सबकी जेब में माया है। बिल्कुल। अरे, जिसके पास माया है, वो के करे? उसे के करना चाहिए? हाँ। माया बताओ, उसने के करना उसने के करना चाहिए? सुन ले मेरी बात। हाँ। कहे जमुना दास गुरु न्यू बोल्या, जमुना दास गुरु न्यू धनपत सिंह गुरु न्यू बोल्या, माया हो शुभ कर्म करो। कह चंदगी राम गुरु न्यू बोल्या, माया हो तो शर्म करो। फिर धर्मवीर भी न्यू बोल्या, हे रे माया हो तो भरम करो।